नमस्कार, प्रणाम। हम हई अनुराग रंजन। खबर भोजपुरी के भोर के 10 बड़ खबरन के बुलेटिन में रउआ सभे के स्वागत बा। यौन उत्पीड़न में फंसले डीआईजी रेल। सीएम के निर्देश पर सीआईडी के जांच में दोषी पावल गईले। डीआईजी रेल राजीव रंजन के साथे एह प्रकरण में एगो डीएसपी, अगमकुआं के थानेदार, अनुसंधान पदाधिकारी सहित कईयन गो पुलिस अफसर, एगो डॉक्टर आ बेऊर जेल के अधिकारियन के संलिप्तता पावल गईल। सीएम नीतीश कुमार के निर्देश पर सीआईडी कैलस जांच। लालू के बेटा नाराज होकर छोड़ले बैठक। तेज प्रताप बोलने, राष्ट्रीय महासचिव गाली दिले। श्याम रजक पर गाली गलौज के आरोप लगा बैठक से बाहर निकलने तेज प्रताप। बवाल के बाद श्याम रजक के तबीयत खराब हो गई, उ बेहोश हो गईले। कहले पार्टी के मजदूर हई, चाहस तो निकाल देस। यूपी में बेमौसम बरखा आ बाढ़ लोगन खातिर बनल आफत। कईयन जगहन पर भइल हादसन में 25 लोगन के जान गई। फसल खराब होखला से किसान परेशानी में। बिजली या देवाल गिरला से भइल अधिकतर लोगन के मौत। कानपुर हादसा के बाद अब योगी सरकार के बड़ डेग। अब अलग अलग रंगन में हुई कृषि आ गैर कृषि ट्रैक्टर ट्रॉली। आसानी से कृषि आ गैर कृषि ट्रैक्टरन के कईल जा सकी पहचान। झारखंड कैबिनेट के अहम बैठक आज। हेमंत सोरेन पर टिकल बा नजर। युवा लोगन खातिर बड़ ऐलान संभव। अमित शाह बोलने, असम के पूर्व सीएम हमनी के मरले रहस। कहले तब हम यहाँ एबीवीपी के लीडर बन के आयल रहनी। 40 साल पहले असम के पूर्व सीएम हितेश्वर सैकिया हमनी के बहुते मरले रहस। ओ समय कल्पना तक ना कैले रहनी कि भाजपा 2 बेर जीत के सरकार बनाई। 2019 में हारल 144 सीटन खातिर भाजपा के खास रणनीति। मोदी 40 जगहन पर मेगा रैली करी हैं। बाकी बचल सीटन पर बीजेपी अध्यक्ष जेपी नड्डा, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह समेत बड़ नेता लोग सभा करी। केजरीवाल के हिंदू विरोधी मंत्री के इस्तीफा। देवी देवता के नाम माने के शपथ दियौले रहस। मंत्री रहल राजेंद्र पाल पर विजयादशमी के दिन दिल्ली में बौद्ध सम्मेलन में हिंदू देवी देवता के नाम माने के शपथ दियावे के बा आरोप। वीडियो रहे वायरल। हरियाणा में 7 साल के लड़की से रेप के बाद हत्या। तेल छिड़क के जरावे के कोशिश। कैथल के कलायत एरिया के कुड़ाड़ गांव के झाड़ियन में मिलल अधजला शव। इंडिया वर्सेस साउथ अफ्रीका। भारत साउथ अफ्रीका के 7 विकेट से हरौलस। सीरीज 1-1 से बराबर। अय्यर के शतक, ईशान जरले 7 गो छक्का। श्रेयस आ किशन में तीसरा विकेट खातिर 161 रन के भइल साझेदारी। खबर भोजपुरी के भोर के 10 बड़ खबरन के बुलेटिन में आज इतने। और खबरन के जाने खातिर विजिट करी www.खबरभोजपुरी.com आ रही पूरा टाइम अपडेट। वीडियो पसंद आई होके तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। धन्यवाद।